दोस्तो, अजकल इक गाना आए दा, बड़ा ट्रेंड च चला दा साढ़े बिशन दास हुंदा, "जिंदगी सोह्नी ऐ, शिकवे की करिए।" ते में आखेआ, दोस्तो, अगर जिंदगी सोह्नी ही, तां शिकायत, शिकवा किसी करना हा? कि जेह्ड़ी चीज शैल होई जेह्दे कोल, शिकायत थोह्ड़ी करदा। हून जेह्दे कोल दिक्खो, लाड़ी शैल होंदी, ओह् आखदा, "हाय, मेरी लाड़ी किन्नी शैल ऐ, हाय, मेरी लाड़ी किन्नी शैल ऐ।" ते साढ़े असेंगी मारदी रोजाना, ते असें आखना, "साढ़ी लाड़ी गंदी ऐ।" ते आखना मतलब कि जिंदगी गंदी ऐ। बुरा हाल ऐ। ते गाना होना चाहिदा साढ़े उप्पर, गाना ते बड़ा बधिया, पर साढ़े उप्पर होना चाहिदा, "जिंदगी गंदी ऐ, सौ सौ लानतां धरिए। अग्ग कि'यां लानी टैंशन नू, ते कि'यां दुनिया दी सैर करिए।" की के दोस्तो, पैसे निं हैन। एह् च घूमने जाना, कुत्थै पैसे लगदे? दुनिया दी अग्ग लाइयै, टैंशन गी अग्ग लाई ओड़गे, पर रपेऽ निं होङन, सैर कि'यां करनी दुनिया दी? ते ठीक ऐ, बाय बाय दोस्तो। बाकी गाना घैंट ऐ बिशन दास हुंदा, इक एह् ए ग्रेड ऐ। बाकी कुसै रोस्ट निं करा दे, इ'यां मौजू आस्तै, फन वीडियो, फन आस्तै video. Bye bye, love you.